बहुत खुशी के बात बा आज के दिन अपना बांग्लादेश के औरत के ऊपर जो शोषण अत्याचार होते रहे, बलात्कार होते रहे, उसे आजादी मिलल बा। लेकिन हमारा बांग्लादेश में आज ही के दिन झंडा फहरावल जाला। आज झंडा फहरावेला हम के वर्तमान विधायक जी के आमंत्रित कैले बानी। ऐसे हम अपना विधायक जी से आग्रह करतानी कि अपने आई आके झंडा फहराई। झंडा को सलामी दो। हैंड्स डाउन। अब अपना ये विधायक जी के हम ई माइक सौंपतानी। विधायक जी अपने से आग्रह बा कि एक बांग्लादेश के आजादी के ऊपर जनता से कुछ अपने मुखार बिंद से संबोधित करें। देखी बड़ी खुशी के बात बा कि आज हमनी का 13 अगस्त के ये झंडा के फहराई ले। शाबाश बेटा। तो देख ली ना है इंडिया और ना है पाकिस्तान, ना है बांग्लादेश, ई है बांग्लादेश। बांग्लादेश बांग्लादेश। तो देखी भैया आज हमारे तमाम बांग्लादेश के वासी से अनुरोध बा हमरा के ये 13 अगस्त के झंडा फहरावे खातिर बुलावल गइल बा। काहे 13 अगस्त के बांग्लादेश में झंडा फहरावल जाला? कारण कि नारी के ऊपर शोषण, बलात्कार, अत्याचार, ये सबसे आज 13 अगस्त के दिन आजादी मिला रहे। ये बांग्लादेश के जौना खातिर 13 अगस्त के दिन झंडा फहरावल जाला। हमरा तमाम बांग्लादेश वासी से अनुरोध बा यही जाना एक से एक राजा महाराजा भइले जौन है झंडा से बहुत लाभ उठौले, एकरा के चिथड़ा चिथड़ा करके छोड़ दे। तो देखी मत करो मेरी यही जा अपन पड़ोसी देश भारत के जेमे एक से एक महाराजा रहले सा, शासक रहले सा, जो कलंक से भरा रहे। तो देखी जैसे कि टीपू सुल्तान बर्बाद हो गए केकरा खातिर? एकरे खातिर। यही जा देखी औरंगजेब उनकर बर्बादी अब विनाश हो गई केकरा खातिर? एकरे खातिर। यही के साथ में बाबर के देख ली, बाबर एकरा चक्कर में पड़ले तो बर्बादी हो गई केकरा चलते? भारत के बहुत बढ़िया शासक शाहजहां जो मुमताज के चक्कर में पागल हो गए केकरा खातिर? अरे उनका राजा महाराजा रहे लोग अपना मर्जी आई तहा जेगई तेगई कैलक लोग। यही जाए अपन पड़ोसी देश भारत के देख ली ओई जाके तब वो सरवा से गबड़ा गइले सो केकरा कारण? जैसे कि आसाराम बापू जौन धर्म के आड़ में छिप करके अब बर्बाद कर ले अपने आप के केकरा खातिर? आसाराम का बेटा के देख ली। अरे का नाम रहे भैया? अरे नारायण साईं। नारायण साईं ऊपर चोदी करा के बेटा के देखी धर्म का आड़ में बाप बेटा पढ़ के अब बर्बाद कर लेला तो केकरा चलते? एगो और सरवा छूटल याद रहल जौना के नाम हो राम रहीम। सबके कहे बेटी बहिन नाम है जौना के राम रहीम। अरे सबके ऊपर दर्शावे दाया आ मौका मिलते उठा देवे साया।
दोगला बाटी वो सार बर्बाद हो गई ले केकरा चक्कर में एकरे चक्कर में भारत के बात अगर बा तब भारत में खाली बदनामी लोग ना रहे। भारत में एक से एक ये तिरंगा खातिर अपना तिरंगा खातिर अरे शान पर जान दे देवे वाला एक से एक वीर रहल। जैसे कि सुभाष चंद्र बोस अपना तिरंगा के खातिर अपन जान के न्यौछावर कर दिले। एजा खुदीराम बोस जे यही तिरंगा के खातिर जौन फांसी पर लटक गईले। देख ली कि वही तिरंगा के खातिर सुभाष चंद्र बोस अपन जान के न्यौछावर कर दिले। यही देखी अब्दुल हमीद के जब लड़ाई शुरू भइल तो तोपे में घुस गईले। काहे खातिर? तो तिरंगा के खातिर। और भी लोग बा जैसे कि भगत सिंह के देखी अपन तन मन धन सारा न्यौछावर कर दिले तिरंगा के खातिर। खुदीराम बोस के देख ली जौन फांसी पर लटक गईले वो तिरंगा के खातिर। तो देखी ये बांग्लादेश के वासी लोग से हमरा ये कहे के बा कि जान देना है तो दे दो वतन के लिए। अरे क्यों मरते हो एक दुल्हन के लिए? ये ऐसी जगह तुम्हें मारेगी प्यारे, झंडा भी नहीं मिलेगा कफन के लिए। अरे शहीदन के नाम बाटे तोप और गोली पे, शहीदन के नाम बाटे तोप और गोली पे। अब कुछ नहीं के रखले भाई हे साया और चोली पे। अब यही के साथ हम अपना पानी के विश्राम देतानी और कहना में बा कि जय कंगलादेश, जय कंगलादेश, जय कंगलादेश, जय कंगलादेश।